देख लो, नेता अभिनेता में जमीन आसमान के अंतर होला। जीएसटी बचत उत्सव भाजपा के जहां जहां सरकार बा वहां मनावल जात रहा। तो गोरखपुर के सांसद बारे रवि किशन पैसा के दम पे सांसद हो गई, लेकिन हुए तो जौन बा अभिनेते, नेता तो आज ले ना बन पइले। कोनो स्क्रिप्ट दे देलक लिख के, गाजर मुरई तो बुझाए के नहीं के, वही में पढ़त गई। तो बबुआ जौन बा ओमे जनता के समझावत रहे जे जौन कपड़ा 5,000 के मिलत रहा 2,500 के मिले लागल, एक पे एक फ्री मिले लागी। अरे हद बा। गोरखपुर के माने दुर्भाग्य बा जे ऐसने सांसद गोरखपुर के भयल। ऐसे रवि किशन के छीछा लेदर नहीं खे होत। सूबे के मुखिया योगी आदित्यनाथ के ही हॉट सीट है गोरखपुर लोकसभा, आ सारा छीछा लेदर योगी आदित्यनाथ के हो रहल बा। तो भाई लोग इस विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दी। तो बोलो बिहार की जय।